ಕೈಯಲ್ಲಿ ಲೈಟ್ लाइट चूर ऑफ कर लाइट चलो तो लाइट ऑफ हाँ तो ही काट अलतारी से तो ही काट रोटा से हाँ पूरा मोगच्छानो सोम्याक भेटलेले हे पवित्र राती हातांत जळते दिवे घेऊन मरणाचेर आणि काळोखाचेर सर पदव्यांचेर जैत जोडल्या पुनर्जिवांची झूक भेटोवंक राखून रावल्या आयची देवस्तुती आमी भरवशाची यात्रिका नव्या जिवितान समकुया म्हणलो संदेश दिता जेजूच्या पुनर्जीवनपणाच्या उजवाडान समकून ताका साक्ष दिवचे भवार्थी जावंक ह्या बलिदाना वेळार मागून घेवया आयचे देवस्तुतेन 4 भाग आसात पयलो भाग उजवाडाची रीत उज्याचेर आशीर्वाद आणि पास्कांचे वातीची तयाराय दुसरो भाग देवाच्या शब्दाची रीत तिसरो भाग उदकाचेर आशीर्वाद आणि पवित्र स्नानाची नवसरणी चौथो भाग एवकारिस्ताचो संभ्रम पयलो भाग उजवाडाची रीत आता उजो बेंजार करून पुनर्जिवंत क्रिस्ताचो संकेत जावन आसची पास्काची वात आमी पेटयतले ते वातीचो प्रकाश वांटून आमच्यो वाती पेटयतना आपले क्रिस्ताचो उजवाड म्हणलो उद्गार याजाक गायतलो ताका देवाचे व्हड उपकार म्हणली जाप आनी दिव्या उपरांत याजाक पास्काची पेटची वात आल्तारी मुखार तयार केल्ल्या जाग्यार दवरतले त्या उपरांत पास्कांचे वातीची स्तुती गायतले त्या वेळार आमच्यो वाती आमी पेटोवन धरच्यो मोगाच्या भाऊ बहिणीनो या पवित्र राती जेजू ख्रिस्त आमचो सोमे मेल्ल्यांतलो पुनर्जीवन जालो देखून या राती पवित्र सभा अख्ख्या पृथ्वीचेर शिंपडलेल्या आपल्या भुरग्यांक सगळी संगता मेळून जागी रावूंक आनी मागणे करूंक आपयता मरणांतलो जीवन जावन जेजून मरणाचेर जैत वेले हे ताचे पास्क जावन आसा त्याच पास्काच्या जैतांत आमकांय वांटो आसा
तर देवाचे उतार ऐकून आणि जेजूच्या मरण आणि पुनर्जीवनपण असो गुढ संभ्रमून सोमयाच्या पासकांसो आता आम्ही भक्तीपणी उडास करूया. हे परी ताच्या जैतांत आमकां वांटो मेळटलो आणि ताचे सांगता देवा सवे आम्ही जीवंक पावतल्या हो आमचो थीर भरवसो जावन आसा. आता आम्ही उज्याचेर आशीर्वाद करतल्या. प्रार्थुया. देवा तुझ्या पुता उर्वी तुझ्या परजळसो उजो बवर्त्यांक तुवें दिलाय हो नवो उजो पवित्र कर आणि या पस्काचे परबे वरवीं आमच्या काळजांनी सर्गाचे यात्रेक पेटय आणि निर्मळ मनाचे आमकां करून ससनाच्या परजळाचे बरबेक आमकां पावय. हे आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नवी. आमेन. Marco. ख्रिस्त काल आणि आज, आरंभ आणि शेवट, अल्फा आणि ओमेगा, सर काळ ताचेस ताकास महिमा आणि पदवी ससनाच्या ससनाक. आमेन. आपल्या पवित्र आणि महिमेवंत गायावरवीं जेजू ख्रिस्त आमचो सोमी आमकां राखूं आणि सांबाळूं. आमेन. उजवाड महिमेन जीवन जाल्ल्या जेजू क्रिस्ताचो धांवडाव काळोख अंधकार आमच्या काळजांचो आणि मतीचो भक्तीपणी आमी ही वात पेटयत आसतना ह्या वातींतले आमी भितर सरतल्या आणि पयले फावटी जेजूचो उजवाड अल्तारेच्या ह्या मुखल्या दरवट्यार, ताच्या उपरांत दुसरे फावटी सांगता आसतना आमी आमच्यो वाती पेटोवच्यो आणि तिसरे फावटी अल्तारे रावून आमी देवाच्या ह्या उज्याचो उडास करतले. ते भेटायचे Tanggal lah kan. Dia putih jadi. Cristaso usual. Cristaso usual. देवासे ओढुका. Kita buka satu adus. Dia langsung dia itu aku.
उभे राहूया. उल्हास करा तुम्ही सर्गींच्या सरदेव दूतानो, सोमेश तुम्ही देवाच्या मणियाऱ्यानो. उल्हास करा तुतुरी वाजों दे, व्हडा रायाचे जय जाला देखून आमची सोडवण. संतोषून दी पृथ्वी येद्या व्हडा जाळोखान तळतळची, आनी रायाच्या प्रकाशान प्रजळची. जाणा जावं दी ती पळून गेला म्हूण, काळोख सगळ्या संवसारा वयलो. आनी तूं आमचे मात क्रिस्ताचे पवित्र सभे, इतल्या वर्त्या उजवाडाच्या किरणारी तुका नटयला आसता तुय संतोष पाव. आनी येद्या व्हडा जाम्याच्या उल्हास बरी ताळ्यान गाजोवन दी आतां तुजें देवाळ. आनी तुमी मोगाच्या बावंडानो ह्या पवित्र केंडाच्या विचित्र परजळा भोवती जमो जाल्ल्यानो. मोजे सांगता मेळोन मागा म्हूण प्रार्थना, दया सर पदवेदारा देवाची. पुरतो ना फावो जाल्ल्याक म्हाका लेवितांचे मेळे खाण घेवन दया केल्लो तो देव. वो तूं म्हजेर प्रकाश आपल्या उजवडासो, आनी लाभव म्हाका सकत गांवच्याक स्तुती ह्या वातीची. आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता मारिफात, जो देव जावन आसा तुजे सोवे आनी पवित्र आत्म्याच्या एकवटान जियेता आनी राज करता ससनाच्या ससनाक. आमेन. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो, तुमच्या सोवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ते सर्वेस्परातय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. वयशामी करूंक फावो. करेंस ते वासपी आनी नीती प्रकार आदर्श देवा बापाक सर पदवेदाराक आनी ताच्या एकल्या जनीत पुताक जेजू क्रिस्ताक आमच्या सोम्याक काळजाचे आनी मतीचे सगळे सक्तेन आमचे ताळे उबारून आमी नावाडचे. ताणे आमचे पसोत आपल्या ससनाच्या बापाक आदामचे रीण फारीक केले आनी आमच्या मोगा पासून विक्रायिल्ल्या आपल्या रक्तान पुरविल्ल्या पथकाचा अपराध पुसून काढलो. कित्याक ही जावन आसा पास्क परब जेदना ती खरी शेळी जिवेशी मारतात आनी तिच्या भावार्थांचे रगत दारवून तार पवी जातात. ही ती रात जेदवा उजवाडाच्या खांब्यान दुस्पट आयलो पातकाचो काळो. ही ती रात क्रिस्ताक सतमंतेल्या सोमेस्तांक संवसाराच्या कोटेपणांतावन आनी पातकाच्या काळोखांतावन विंगड करता. खुरपाताची जोड दिवची आनी पोवी जाणांक सभेक मेळोवची. एक इतली विचित्र आमचे थंय तुजी काकूळ तुजी दया. एक इतलो चिंतना व्हरतो तुजो मोग सोडोवच्या खातीर गुलामाक दिलोय तुवें तुज्या पुताक. ये निजायकी गरजेचे पाताक आदावचे क्रिस्ताच्या मरणान पुसून काडला ते. ये बागी तो अपराध केद्या वडांनी उतीम सोडवून दाराक जोडूंक फावो जाल्लो. ही राती तिचे विशान बरोवन आसा रात दिसा परी प्रकाशतली
आणि म्हज्या संतोषांत असलेली राती दीस जातेली. कारण ह्या राती लाभचे पवित्रपण खोटेपण दावडायता, अपराधून काढता, सुकोन पडलेल्यांक नेमतेपण पाटी दिता आणि रडतेल्यांक बुजयता. या पसोत वपून घे ये भगवंत बाप्पा, ही रात फावो केल्ल्या खारगां जावन तुझे पवित्र सभेन आपल्या मणयाऱ्यांच्या हातांनी भेटोवचे. ह्या जळत्या केंडाचे सांजेचे बलिदान मुसांच्या वावरान केल्ल्या ह्या मेणाच्या वतीन संभ्रमीक भेटवणी. देखून येसुम्या तुझ्या नावांच्या मनाक पवित्र केली ही वात. ह्या रातीचो अंधकार नाश करच्या खातीर कळनासतना पेटव म्हूण आमी तुजे लागीं प्रार्थना. स्वादीक आनी मानवीची काणीक जावन ती ओपून घे आनी सर्गींच्या दिव्या सांगता उजवाड ती बरसोवन दी. फांत्याचे नेकेत्रू देवन येताना ही वाज जळोन आसची ताका मेळोवन दी. देखून येसुम्या आमी तुजे लागीं प्रार्थना. ह्या संतोषाचे परबे काळी समाधानाचे दीस आमकां तूं लाभय. आमकां तुज्या सेवकांक आनी समस्त क्लरिकांक आनी तुज्या भक्तिवंत लोकांक सवे आमच्या भोव भगवंत बापाक फ्रांसिसाक, आमच्या बाप बिस्पाक पीटर पावलाक कळनासतना राख आनी चलय आनी सांबाळ. त्या आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता मारिफात जो देव जावन आसा आनी तुजे सवे पवित्र आत्मेच्या एकवटान जियेता आनी राज करता ससनाच्या ससना. आमेन. दुसरो भाग देवाचा उतराचो संभ्रम. आज पोरण्या सोल्यांतली 4 आनी 9व्या सोल्यांतली 2 वाचपां आयकतले. हर एका वाचपा उपरांत अंतर्गीत आसतले. ह्या वाचपांनी देवाच्या योजना प्रकार मनशाकुळाची सोडवण हंता हंतार कशी उगडापी जाली ते आमकां कळीत जाता. ಮೊಗಚನು ಆತ ಆಮಿ ಆಮಚಿ ವಾತ್ಯ ಪೌಲಾಂಚು ನಾವು ನಮ್ಮ ದೀಪಗಳನ್ನು ಈಗ ಭುಜಿಸಬಹುದು. ನಂತರ ಜ್ಞಾನಸ್ನಾನದ ಸ್ವೀಕಾರಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಪುನಃ ಒಮ್ಮೆ ಇದನ್ನು ಬೆಳಗಿಸುತ್ತೇವೆ. ಆತ ಆಮಚೆ ವಾತಿ ಆಮಿ ಪಲ್ವಯ. उत्पत्ती पुस्तकांतले वाचा. आरंभाक देवान आकाश आनी पृथ्वी रचली. पृथ्वी निराकर आनी रिती असली. आदी सागराचेर अंधकार बरो नासलो आनी दैवीक वारे उदकाचेर मारतले. देवान म्हळें उजवाड जावं आनी उजवाड जालो. देवाक उजवाड बरो दिसलो. देवान उजवाडाक काळोखात तावन विंगड केलो. देवान उजवाडाक दीस आनी काळोखाक रात म्हूण नांव दिलें. सांज जाली सकाळ आयली हो पयलो दीस. देवान म्हळें उदक 2 वांटे करूंक उदका मदें एक अंतराळ जावं आनी तशेंच जालें. देवान अंतराळ केले आनी अंतराळा सकयले उदक अंतराळ वयल्या उदका तावन विंगड केले. देवान अंतराळा आकाश म्हूण नांव दिलें. सांज जाली सकाळ आयली हो दुसरो दीस. देवान म्हळें आकाशा पोंदले उदक एक सुवाते जमो जावं आनी सुकी धरण दिसूं आनी तशेंच जालें. देवान सुके धरणीक भुमी आनी उदकाचे राशीक दर्यो म्हूण नांव दिलें आनी देवाक तें बरें दिसलें. देवान म्हळें भुमी वनस्पती उत्पन्न करूं, सर जिन्साची बी दितली जडां आनी बियो आसलेल्या फळांचे रूख उत्पन्न जावं आनी तशेंच जालें. भुमीन वनस्पती उत्पन्न केली.
सर जिन्साची बी दितली जडा आणि बियो असलेल्या फळांचो रूख जाले. देवाक ते बरें दिसले. सांज जाली, सकाळ आयली, हो तिसरो दीस. देवान म्हळे, दिसातान राती वेगळी करूंक आकाशाचेर दिवे जावं, काळ दीस आनी वर्सां दाखोवंक ते उपकारूं. प्रत्येक उजवाड दिवंक आकाशाचेर ते दिवे आसो आनी तशेंच जाले. देवान 2 ओड दिवे रचले. ओडलो दिवो दीस चलोवंक आनी धाकटो दिवो रात चलोवंक. आनी नेकेत्राय ताणें रचली. प्रत्येक उजवाड दिवंक आनी दीस आनी रात चलोवंक आनी काळोखांतावन उजवाड वेगळे करूंक देवान तांकां आकाशाचेर घाली. आनी देवाक ते बरें दिसले. सांज जाली, सकाळ आयली, हो चवथो दीस. देवान म्हळे, देवा उदक प्राणी आनी भरूं आनी सुकणी भुमी वयर अंतराळार उबोवं. आनी तशेंच जालें. देवान सर जिन्साची व्हड व्हड माशे आनी उदकान हिणांनी भोंवतले प्राणी रचले. आनी सर जिन्साची पाकाट्याची सुकणी रचली. देवाक ते बरें दिसले. देवान तांकां आशिर्वाद दिवन म्हळें, वाडा आनी सडा, दर्याच्या उदकांत भरा आनी सुकणी पृथ्वेचेर उदंड सडो. सांज जाली, सकाळ आयली, हो 5वो दीस. देवान म्हळें, पृथ्वाचे सर जिन्साची प्राणी उत्पन्न जावं, जानवरां, जीवदळे आनी रानवट म्हण जाती. देवान सर जिन्साच्यो रानवट म्हण जाती, जानवरां आनी जीवदाळी रचल्यो. देवाक ते बरें दिसले. आनी देवान म्हळें, आमच्याच रुपाचो आनी आमच्याच सारक्याचो मनशाक आमी करुया. दर्याच्या मासल्यांचेर, अंतराळाच्या सुकण्यांचेर, जानवरांचेर, सर रान मनजातींचेर आनी दर्यातल्या सर जीवदळींचेर मनीस अधिकार चलो. देवान मनशाक आपल्या सारक्याचो आनी स्वरुपाचो जावन रचलो. देवाच्या सारक्याचो ताका रचलो. सर रानवट मनजातीचेर आनी दर्यातल्या सर जीवदळीचेर मनीस अधिकार चलो. देवान मनशाक आपल्या सारक्याचो रचलो. ददलो आनी स्त्री ताका रचली. देवान तांकां आशिर्वाद दिलो आनी म्हळें, वाडा आनी सडा आनी पृथ्वी बरा आनी तुमचे अधीन हाडा. दर्याच्या मासल्यांचेर आनी अंतराळाच्या सुकण्यांचेर आनी पृथ्वेचेर येतल्या सर मनजातीचेर अधिकार चलया. आनी देवान म्हळें, आपले सगळे पृथ्वी वयली सर बी दितली जडां आनी बियो असलेल्या फळांचो सर रोग तुमच्या काणा खातीर हांव तुमकां दिता. आनी सर रानवट मनजातीक, अंतराळाच्या सुकण्यांक आनी दर्यार सरतल्या जीवदाळींक, जिवाचो स्वास असले सर प्राणयांक, सर जिन्साचे थण आनी जडां काणा खातीर दिता. आनी तशेंच जालें. देवान आपले केल्ले ते सगळे देखले. ते ताका भोव बरें दिसले. सांज जाली, सकाळ आयली, हो 6वो दीस. अशें आकाश आनी पृथ्वी आनी सगळी ताची नेटोवणी संपूर्ण जाली. आनी 7व्या दिसा देवान आपणे हाती घेतलेले काम संपयले. आपले सगळे काम संपयतच 7व्या दिसा ताणें विशेव घेतलो. देवाचे उतार हे. देवाचे वडपकार. आत्म्याक सर्वेस्परा आनी संसाराचे रूप तूं नोवें कर. धाड तुझ्या आत्म्याक
म्हज्या सर्वेस्पराक नावाड सर्वेस्परा म्हज्या देवा कितलो तूं वर्तो महिमेन आनी वैभवान भरलोलो प्रकाश बरीत मानता नेसलोलो तुझ्या आज्ञाक सर्वेस्परा आणि संसाराचे रूप तू नवे कर. पृथ्वी तुवें तिच्या बुन्यादीचेर बांदून हाडल्याय ससनाच्या ससनाक ती तीर घड केल्याय मानता परी दर्यान तिका पांगून धरल्या तिचे पर्वत दोंगर उदकान बुडोन आसा. तुझ्या आज्ञाक सर्वेस्परा आणि संसाराचे रूप तू नवे कर. तुझ्या आज्ञाक सर्वेस्परा आणि संसाराचे रूप तू नवे कर. प्रार्थुया. आम्ही सगळे उभी राहूया. सर पदवेधर आणि शासनाच्या देवा तुझ्या करण्याची मंडावळ सदां साजापांची आरंभार तुवें संसार रचलोय त्यावर अधिक उत्तम संसार कळाच्या शेवटाक तुवें रचलोय तो कित्याक ह्या नव्या संसारान जेजू क्रिस्त जालो आमची पास्काची बली तुवें सोडयलेल्या तुझ्या भुरग्यांक हे सत समजूंक दी म्हूण आमी मागता. जेजू क्रिस्त आमच्या सुमया वरवीं. आमेन. निर्गमान पुस्तकांतले वसाव. सर्वेस्परान मोयचेक म्हळे तूं म्हाका कित्याक बोब मारताय. इस्रायेलीतांक पयन फुडें व्हरूंक सांग. तुजी बेतकाटी उबार. तुजो हात दर्याचेर विस्तरून धर आनी दर्याचे 2 वांटे कर. अशें इस्रायेलीतांक दर्या मदें सुके धरणी वयल्यान चलतली. आबले हांव इजिप्तकारांचे काळीज धरून करतलो आनी ते तुमची फाट धरून येतले. हांव पारव्याचेर आनी ताचे पयसेचेर ताच्या रथांचेर आनी ताच्या घोड्या सवारांचेर जैत व्हरून म्हजी महिमा दाखयतलो. जेन्ना पारव्याक ताच्या रथांक आनी ताच्या घोडे सवारांक म्हजी महिमा दाखयतलो तेन्ना हांव सर्वेस्पर म्हूण इजिप्तकार वळखतले. इस्रायेलीतांचे पयचे मुखल्यान वेतालो तो देवदूत आपलो जागो बदलून तांच्या फाटल्यान येवन रावलो. तशेंच कुपाचो खांबोय मुखल्यान वेतालो तो फाटल्यान येवन रावलो. अशें तो खांबो इजिप्तकारां आनी इस्रायेलीतां मदें आसलो. राती तो कुपाचो खांबो इजिप्तकारांचेर काळो घालतलो आनी इस्रायेलीतांचेर उसवाड फांकयतलो. अशें रातच्या वेळार तांकां एकामेका लागीं सरूंक जालें ना. मोयचेन आपलो हात दर्याचेर विस्तरून धरलो आनी सर्वेस्परान सगळी रात उदेंत दितावन एक वादळ धाडलें. अशें ताणें दर्यो सुकयलो आनी उदक 2 वांटे जाले. इस्रायल परसां सुके धरणी वयल्यान दर्यान भितर सरली आनी तांच्या दैरान भितर सरली आनी तांच्या उजव्याक आनी दाव्याक उदक वणटी परी उबे रावले. इजिप्तकार तांची फाट धरून आयले. फाराव्याचे सर्व घोडे आनी ताचे रथ आनी ताचे घोडे सावार तांच्या फाटल्यान दैरान भितर सरले. फांत्या फारार सर्वेस्परान उज्याच्या आनी कुपाच्या खांब्यार थावन इजिप्तकारांचे पयजेंचेर आपली दिश्ट घाली
आनी तांकां दुस्पटायले. तांच्या रथांची चक्रां ताणें रोंबायली आनी तांकां फुडें वचूंक कश्ट मारले. तेन्ना इजिप्तकारांनी म्हळें, आमी इस्रायेलीतां थावन फळून धावया, कित्याक सर्वेस परस तांच्या पक्षान इजिप्तकारा विरोध झुजता. सर्वेस्परान मोयचेक म्हळें, तुजो हात दर्याचेर विस्तरून धर आनी उदक परतून इजिप्तकारांच्या तांच्या रथांचेर आनी तांच्या घोडेसवारांचेर येवन पडटलें. मोयचेन आपलो हात दर्याचेर विस्तरून धरलो आनी सकयल येताना दर्यो आपल्या सदांच्या जाग्याक फाटीं आयलो. पळून धांवतल्या इजिप्तकारांक उदक मुखारच मेळ्ळें आनी सर्वेस्परान तांकां दर्या मदें झडून उडयलें. उदक फाटीं आयलें आनी इस्रायेलींची पाट धरून दर्यान भितर सरले. फाराव्याचे रथ आनी ताचे सगळे पयसेचे घोडे सवार तातूंत बुडले. कोणूच एकलो वांचून उरलो ना. पूण इस्रायल परसां दर्या मदें सुके धरणी वयल्यान चलून गेली. तांच्या उजव्याक आनी धव्याक उदक वणटी परी उबें रावलें. त्या दिसा सर्वेस्परान इस्रायल परचेक इजिप्तकारांच्या हातांतली निवारली आनी तांणी दर्याचे देगेर इजिप्तकारांची मोडी पळयली. सर्वेस्परान आपल्या बलिश्ट हातान इजिप्ता विरोध केल्ली कृत्यां इस्रायलितांनी देखली. लोकांक सर्वेस्पराची भिरांत दिसूंक लागली आनी तांणी सर्वेस्पराचेर आनी ताच्या सेवकां मोयचेचेर पातयणी दवरली. तेन्ना मोयचेन आनी इस्रायलितांनी सर्वेस्पराक हे किर्तन गायलें. सर्वेस्पराक हांव किर्तन गायतां, कित्याक महिमेवोन ताचे सैत. घोड्याक आनी घोडे सवारांक उडयल्यान ताणें दर्यान. देवाचे उतर हें. देवाची वडवपकार. सर्वेस्पराची कीर्त गाव्या, महिमेवोन सैत ताणें सोडला. सर्वेस्पराची कीर्त गाव्या, महिमेवोन सैत ताणें सोडला. हांव सर्वेस्पराची कीर्त गायता, कित्याक महिमेवोन सैत ताणें सोडला. घोड्यांक आनी घोड्या सवारांक दर्यान ताणें शेवटिल्यात. सर्वेस्परस म्हजे बोळ आनी म्हजे प्राण. तो म्हजो तारो, तो म्हजो देव, ताका हांव वाखणटा. म्हज्या बापायचो देव तो, ताका हांव नावाडटा. सर्वेस्पराची कीर्त गाव्या, महिमेवोन सैत ताणें सोडला. सर्वेस्पर एक झुजारी, वै सर्वेस्पर ताचें नांव. फाराव्यांची रथां आनी ताची फौज दर्यान ताणें शेवटिली. घटमूट ताचे घोड्या सवार तांबड्या दर्यान ग्रासून मेले. सर्वेस्पराची कीर्त गाव्या, महिमेवोन सैत ताणें सोडला. सर्वेस्पराची कीर्त गाव्या, महिमेवोन सैत ताणें सोडला. प्रार्थुया. देवा आमच्या बापा, तुजी आदली विस्मिता आमच्या काळार आमच्या दोळ्या मुखार परजळता.
तुझ्या उजव्या हाताच्या बळान एका परजेक पीड दितेल्या फाराव्याच्या हातांतले तुवें सोडयले तेच आजापता नव्या जल्माच्या उदकान सगळ्या परजांक सोडवून दिवंक तूं करताय तर आख्ये पृथ्वीचे सगळ्या मनशांक भवरत्यान अब्राहामाची भुरगीं जावं आनी विंचलेले परजेचे वडवीक जोडूंक फावो कर म्हण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नवी. एजेकियल प्रवादाच्या पुस्तकांतले वाचप. सरेस्पराचे उतर म्हाका पावलें. मनशा पुता इस्रायलाच्या घराण्याची मनशां आपल्या खाशा देशांत वस्ती करतलीं तेन्ना तांणी आपल्या चालीन आनी कर्तुवांनी तो बसटायलो. देखून हांवें तांचेर म्हजो राग काडलो कित्याक तांणी देशांत रागात वरयल्लें आनी आपल्या मुर्ती वरवीं तो बसटायल्लो. हांवें तांकां राष्ट्रां मदें शिंपडायलीं आनी सगळ्या देशांनी ती दुस्पटलीं. तांचे साली आनी कर्तुवा प्रमाणे हांवें तांची मनसुबी केली पूण राष्ट्रां मदें ती आयली तेन्ना तांणी सगळे कडेन जंय आनी ती आयली. तें म्हजें पवित्र नांव बसटायलें अशें लोक तांचे विशीं म्हणूंक लागलो. ही सरेस्पराची परजा तरी तांणी आपलो देश सोडचो पडलो पूण इस्रायलाच्या घराण्यान आपूण गेल्ले त्या राष्ट्रां मदें भ्रश्टायिल्ल्या त्या म्हज्या पवित्र नांवाचो म्हाका हुस्को आसलो. देखून इस्रायलाच्या घराण्याक सांग सरेस्पर देव अशें म्हणटा इस्रायलाच्या घराण्या हें नांव तुमचें बसत न्ही बगार तुमी गेल्यात त्या राष्ट्रां मदें तुमी भ्रश्टायिल्लें त्या म्हज्या नांवा बसत करता. राष्ट्रां मदें भ्रश्ट जाल्लें म्हजें नांव तुमी तांचे मदें भ्रश्टायिल्लें तें नांव हांव परतून पवित्र करतलो आनी तुमचे उद्देशी हांव तांच्या दोळ्या मुखार म्हजी पवित्रकाय दाखयतलो. तेन्ना हांव सरेस्पर म्हणून तांकां कळीत जातलें. उलयता तो सरेस्पर. हांव तुमकां राष्ट्रां मदली काडटलो आनी सगळ्या देशांतली एकठांय करतलो आनी तुमच्या खाशा देशांत हाडटलो. नितळ उदक हांव तुमचेर शिवरतलो आनी तुमी नितळ जातल्या. हांव तुमकां तुमच्या सगळ्या मेळेपणांतली आनी मुर्तीच्या अशुद्धपणांतली नितळ करतलो आनी एक नवें काळीज हांव तुमकां दितलो आनी एक नवो आत्मो हांव तुमचे भितर घालतलो. तुमचे कुडींतले पत्राचें काळीज हांव काडटलो आनी तुमकां एक मांसाचें काळीज दितलो. म्हजो आत्मो हांव तुमचे भितर घालतलो. तुमी म्हज्या कायद्या प्रमाणे चलतल्यात करतलो आनी म्हज्यो आज्ञा तुमी पालिशें करतलो. तेन्ना हांवें तुमच्या पुर्वजांक दिल्ल्या देशांत तुमी वस्ती करूंक पावतल्यात. तुमी जातल्यात म्हजी परजा आनी हांव जातलो तुमचो देव. देवाचें उतारी. जशी मेरू वंपे जरी काणेता तशी म्हजो आत्मो तुका अत्रेकता म्हज्या देवा. जशी मेरू वंपे जरी काणेता तशी म्हजो आत्मो तुका अत्रेकता म्हज्या देवा. म्हजो आत्मो देवा जीवन देवाक दानेता. केन्ना वचून देवाचे सत्रे मुखार रावूं म्हाका मेळ. जशे मेरू वंपे जरी तानेता तशे म्हजो आत्मो तुका अत्रेकता म्हज्या देवा. परबेच्या दाबाच्या वेळी लोकां सौम्या सवे मेळून
संतोषाचे उल्हास सोडून कीर्तना गावून परिवरसवे देवाच्या मंदिरात हांव आजार आसलो. जशे मेरो वंते सरिताले तशे मोसो आत्मो तुका अत्रेता मोच्या देवा. जशे मेरो वंते सरिता नेता तशे मोसो आत्मो तुका अत्रेता मोच्या देवा. प्रार्थुया. सर पदवेदर आणि ससनाच्या देवा, तुझ्या नावांचे महिमेक आमच्या पूर्वजांक तुवें दिल्ल्यो बसावण्यो सांबाळून तुझ्या आपलयलेल्या भुरग्यांक जमो वाडय. तुझ्या उतरांचेर पुरविल्ल्या भाग्यवंतांनी तिर विश्वास दवरलेलो ते उतार तूं पाळीत येताय म्हूण तुझे पवित्र सभेक दिसान दीस आदी कळोवन येव. हें आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नवे. आमेन. प्रार्थुया. देवा आमच्या सर पदवेदरा बापा, महिमेवंत पुनर्जीवीत जाल्ल्या तुझ्या पुताचो प्रकाश हे भोव पवित्र रातीचेर तूं फांकयताय. आमकां तुजी भुरगीं करता त्या मोगाचो तुवें आमकां दिलाय. तुझ्या एका कुटुंबाच्या नव्या पुताच्या दुबांच्या काळजान रावून तो तांकां आत्मा कुडी सयत पवित्र करूं अशें ती निर्मळ काळजान तुजी साकरी करूंक फावो जावं. हें आमी मागता आमच्या सुमिया जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. तो करो देव तुजे सवें पवित्र आत्मेच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. सांत पावलोन रोमाकारांक बरयल्या पत्रांतले वाचप. भावा भयणीनो, क्रिस्ता जेजूच्या एकवटान मेळचे खातीर आमी पवित्र स्नान घेतले तवळ ताच्या मरणान ती एकवट जावचे खातीर आमी स्नान घेतले. हे तुमी नेणात. तशें आसता बापाचे महिमे बरीत सक्तेन क्रिस्ताक मेल्ल्यांतलो जिवंत उठयलो तेच परी आमी नव्या जिवितान चलचे खातीर आमच्या पवित्र स्नाना मारिफात आमकां क्रिस्ता सवे निकेपिल्यान आनी ताच्या मरणान वांटेली केल्यान. कित्याक तो मेलो तशें ताचे सवे एक जावन आमी मरूंक जाल्यार ताच्या जिवंतपणान ती आमी भागीदार जाल्या. पातकी कुडीचो नाश करचे खातीर आनी ह्या फुडां आमी पातकाचे गुलाम
जायना जावचे खातीर आमचे आदले सैम क्रिस्ता सांगाता आमी कुर्सयला म्हूण आमी जाणाव. कित्याक मेल्ल्या उपरांत एक मनीस पदकाच्या बांदपासांतलो सुटता. आमी क्रिस्ता सांगाता मेल्याव जाल्यार तशेंच क्रिस्ता सवे जियेवंकी पावतल्या म्हूण आमी सतमणटा. क्रिस्त मेल्ल्यांतलो जिवंत जाला. तो परत्यान मरणा म्हूण आमी जाणाव. मरणाक ताचे वयर ह्या फुडा कसलींच पदवी ना. तो मेल्यान ताचेर पदका कसलोच अधिकार ना. आनी तो एकूच पावटी मेलो. आनी आतां आपली जिणी तो देवा पासत जियेता. तशेंच तुमी पदकाक मेल्यात आनी क्रिस्ता जेजूच्या एकवटान देवा खातीर जियेतात म्हूण समजून घेया. देवाचे उतार हे देवाची वडवकार. Alleluia, Allelu, Alleluia, Allelu, Alleluia, Allelu, Alleluia, Allelu, Alleluia, Allelu, Alleluia. Santos walas pavya Imashikal ukari mona Dunya devat argan divya. Allelu, Alleluia, Allelu, Alleluia, Allelu, Allelu. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. तुमचे सोवे आसो. सामार्का प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुमिया. साबत खबर जातस मरी मगदलेन जाकोबाची आवय मरियेन आणि सालोमेन वसून जेजूची कूड मागच्याक सुगंध तेला मोला घेतली आणि आयतारा बोव फांत्यार भायर सरन सूर्य उदेतना समाधे सरशी येवन पावली. ती एकामेका म्हणटाली समाधेच्या बागलाची शिला कोण आमकां पाटी लोळोवन दीत. पूण येवन पळयतना फातोर पाटी लोळयल्लो तांणी देखलो. जावंकूय तो फातोर बोव व्हड आसलो. समाधे भितर सरतस दोबो दगलो नेसलेलो एकलो तरणाटो उजवे कुशीन बसून आसलेलो तांकां दिसलो आनी ती आकांतली. पूण तो तांचे लागीं म्हणालो भिये नाकात. कुर्सायल्ल्या नाजरेतगार जेजूक तुमी सोदतात म्हूण हांव जाणा. ताका जिवंत उठयला तो हांगासर ना. आळे ही ती ताका दवरलेली सुवात. तुमी आतां वसा आनी ताच्या शिशांक अशें सांगा तो तुमच्याकी फुडें गलिलेयाक वेतलो आनी ताणें तुमकां सांगल्ले प्रमाणे तुमी ताका थंय धकतेल्यात. देवाचे उतर हे वखणी तुका क्रिस्ता. ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಒಬ್ಬ ಅಸ್ವಸ್ಥ ವೃದ್ಧ, ಒಬ್ಬ ಪ್ರಾಯದ ವ್ಯಕ್ತಿ ಒಮ್ಮೆ ರುಟೀನ್ ಚೆಕಪ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ತಪಾಸಣೆಗಾಗಿ ಒಬ್ಬ ವೈದ್ಯರ ಬಳಿಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ, ಡಾಕ್ಟರ್ ಬಳಿಗೆ. ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಅವರ ತಪಾಸಣೆ ಮುಗಿದ ನಂತರ ಅಕಸ್ಮಾತ್ತಾಗಿ ಈ ಡಾಕ್ಟರಿಗೆ, ಈ ವೈದ್ಯರಿಗೆ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳ್ತಾನೆ. ಡಾಕ್ಟ್ರೇ, ಜೀವನದ ಕೊನೆಯ ಆ ಬಾಗಿಲಿನ ಆಚೆ ಏನಿದೆ? ಜೀವನದ ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಆ ಜೀವನದ ಬಾಗಿಲಿನ ಆಚೆ ಏನಿದೆ? ನನಗೆ ಸಾಯಲಿಕ್ಕೆ ಭಯ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾನೆ. ಆಗ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳ್ತಾರೆ, ನೋಡಿ, ನಿಜವಾಗಿ
ನನಗೂ ಕೂಡ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಜೀವನದ ಬಾಗಿಲಿನ ಆ ಕಡೆ ಏನಿದೆ ಅಂತ ನನಗೆ ಕೂಡ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆಗ ಈ ವೃದ್ಧನಿಗೆ ಕೋಪ ಬರ್ತದೆ. ವೃದ್ಧ ಹೇಳ್ತಾನೆ, ನೀವೊಬ್ಬ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್, ನೀವೊಬ್ಬ ಕ್ರೈಸ್ತರು, ಇಷ್ಟು ಕೂಡ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ವಾ ಜೀವನದ ಬಾಗಿಲಿನ ಆ ಕಡೆ ಏನಿದೆ ಅಂತ. ಅವರಷ್ಟು ಮಾತಾಡುವಾಗಲೇ ಅವರನ್ನು ಬೀಳ್ಕೊಡಲು ಈ ಡಾಕ್ಟರು, ಈ ವೈದ್ಯರು ತಮ್ಮ ಕೊಠಡಿಯ ಆ ಬಾಗಿಲಿಗೆ ಬರ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಬಾಗಿಲನ್ನು ತೆರೆಯುವಾಗ ಅಕಸ್ಮಾತ್ ಆ ವೈದ್ಯರ ನಾಯಿ, ಹೊರಗಿದ್ದಂಥ ಅವರ ಸಾಕು ನಾಯಿ ಓಡಿ ಕೊಠಡಿಯ ಒಳಗೆ ಬರ್ತದೆ ಮತ್ತು ತುಂಬ ಆನಂದದಿಂದ ಆಚೆ ಈಚೆ ಓಡಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಅದು ಸಂತೋಷ ಪಡಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತದೆ, ಆನಂದ ಪಡಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತದೆ ಆ ನಾಯಿ. ಆಗ ಡಾಕ್ಟರ್ ಆ ನಾಯಿಯನ್ನು ತೋರಿಸಿ ಈ ವೃದ್ಧನಿಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ, ನೋಡಿ ಈ ಬಾಗಿಲಿನ ಒಳಗಡೆ, ಅಂದರೆ ಈ ಕೊಠಡಿಯ ಒಳಗಡೆ ಏನಿದೆ ಅಂತ ಈ ನಾಯಿಗೆ ಕೂಡ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ನಾಯಿಗೆ ಒಂದು ವಿಷಯ ಮಾತ್ರ ಖಚಿತವಾಗಿ ಗೊತ್ತಿತ್ತು, ಇದರ ಒಳಗೆ ನನ್ನನ್ನು ಪ್ರೀತಿಸುವ ನನ್ನ ಮಾಲೀಕ, ನನ್ನ ಸ್ವಾಮಿ ಇದರ ಒಳಗಿದ್ದಾರೆ. ಅಂದರೆ ಡಾಕ್ಟರ್ ನೋಡಿ, ಅದು ಒಳಗೆ ಬರುವಾಗ ಎಷ್ಟು ಆನಂದದಿಂದ ಆಚೆ ಈಚೆ ಓಡಾಡ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ನೋಡಿ, ಜೀವನದ ಬಾಗಿಲಿನ ಆಚೆ ಕೂಡ ಏನು ಇದೆ ಅಂತ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಡಾಕ್ಟ್ರು. ಆದರೆ ಒಂದು ವಿಷಯ ಮಾತ್ರ ಖಚಿತ, ಅಲ್ಲಿ ನನ್ನನ್ನು ತುಂಬ ಪ್ರೀತಿಸುವ ನನ್ನ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಮಾತ್ರ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅಲ್ಲಿ ಎಂದಿಗೂ ಆನಂದವೇ ಆನಂದ ಇರ್ಬೋದು ಇದೆ ಅಂತ ಈ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಈ ವೃದ್ಧ ವ್ಯಕ್ತಿ ಸಮಾಧಾನದಿಂದ ತನ್ನ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಸತ್ಯಕ್ಕೆ ಸಾವಿಲ್ಲ. ಸತ್ಯವನ್ನು ಹುದುಗಿಸಿಡಲು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ, ಸತ್ಯವನ್ನು ನಾಶ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ಅದು ಯಾವ ಸತ್ಯ? ಅದು ಯೇಸು ಸತ್ಯ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ. ನಾನೇ ಸತ್ಯ, ನಾನೇ ಮಾರ್ಗ, ನಾನೇ ಜೀವ ಎಂದು ಸಾರುತ್ತಾ ಸತ್ಯದ ಪರವಾಗಿ ಹೋರಾಡಿ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ಮಡಿದು ಮೃತ್ಯುವನ್ನು ಪರಾಜಯಗೊಳಿಸಿದ ಹಾಗೂ ಪುನರುತ್ಥಾನರಾದ ಯೇಸುವನ್ನು ಎದುರು ನೋಡುವ, ಮುಂದೆ ನೋಡುವ ಈ ಶುಭ ರಾತ್ರಿ ಇದು. ಇಂದಿನ ಸಂಪೂರ್ಣ ಪೂಜನಾ ವಿಧಿ ಅಥವಾ ಪೂಜೆಯ ವಿಧಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಕೆಲವು ಮುಖ್ಯ ಅಂಶಗಳನ್ನು ಈವಾಗಲೇ ಗಮನಿಸಿದ್ದೇವೆ ಹಾಗೂ ಇನ್ನು ನೋಡಲಿದ್ದೇವೆ. ಮೊದಲಾಗಿ ನಾವು ನೋಡಿದೆವು ಕತ್ತಲೆಯನ್ನು ಓಡಿಸುವಂಥ ಹೊರದೂಡುವ ಆ ಹೊಸ ಅಗ್ನಿಯನ್ನು ನಾವು ಹೊರಗೆ ಆಶೀರ್ವದಿಸಿದೆವು. ಇನ್ನು ದೀಕ್ಷಾ ಸ್ನಾನದ ಹಾಗೂ ಶುದ್ಧೀಕರಣದ ಸಂಕೇತವಾದ ನೀರಿನ ಶುದ್ಧೀಕರಣ ಇಲ್ಲಿ ಆಗಲಿಕ್ಕಿದೆ. ಎರಡನೇದಾಗಿ ಬೆಳಕುಗಳ ಬೆಳಕಾದ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ವಿಜಯದ ಸಂಕೇತವಾದ ಈ ಪಾಸ್ಕದ ಮೊಂಬತ್ತಿ ಕ್ರಿಸ್ತನ ಬದಲಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಉರಿಯುತ್ತಾ ಇದೆ. ಹಾಗೂ ವಿಜಯಶಾಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನನ್ನು ಸ್ತುತಿಸಿ ಹಾಡುವ ಆ ಪಾಸ್ಕ ಹಬ್ಬದ ಆ ಪಾಸ್ಕ ಸಂದೇಶವನ್ನು ನಾವು ಕೇಳಿದೆವು. ಹಾಗೂ ಸೃಷ್ಟಿಯ ಆದಿಯಿಂದ ಹಿಡಿದು ಇಂದಿನವರೆಗೂ ಸರ್ವೇಶ್ವರ ದೇವರು ನಮ್ಮೊಡನೆ ನಡೆಸಿದ ಪ್ರೀತಿಯ ಸಂವಾದವನ್ನು ಈ ಪಾಠಗಳ ಮುಖಾಂತರ, ನಿಜವಾಗಿ 7 ಪಾಠಗಳಿವೆ ಹಾಗೂ 2 ಪಾಠಗಳು ಪೂಜೆಗೆ, ಆದರೆ 3 ಪಾಠಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳಿದೆವು ಹೇಗೆ ದೇವರ ಆ ಸಂವಾದ ಮನುಷ್ಯನ ಜೊತೆಗೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಹಾಗೂ ಕೊನೆಯದಾಗಿ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಅತಿಯಾಗಿ ಈ ಪರಮ ಪ್ರಸಾದ ಸಂಸ್ಕಾರ ಯಾವುದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪಾಪ ತೊಳೆದು ಹೋಗುತ್ತದೆ, ಮರಣದಲ್ಲಿ ನಾವು ವಿಜಯಶೀಲರಾಗಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಪುನರ್ಜೀವಿತರಾಗುತ್ತೇವೆ. ಇಂಥ ಈ ಮುಖ್ಯ ವಿಷಯಗಳನ್ನು ಇಂದಿನ ರಾತ್ರಿ ನಮಗೆ ಹೇಳಲಾಗುತ್ತದೆ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಸಾವು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಭಯವಾಗ್ತದೆ. ಯಾರಿಗೂ ಸಾವಿನ ಬಗ್ಗೆ, ಮರಣದ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೂಡ ತಂದೆ ತಾಯಿ ಬಿಡೋದಿಲ್ಲ ಮಕ್ಕಳನ್ನು ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಮರಣ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮ್ಮ ಪ್ರಕಾರ ಒಂದು ಅಂತ್ಯ. ಯಾರಿಗೂ ಮರಣ ಬೇಡ. ಒಂದು 100-110 ವರ್ಷ ಕಳೆದ ವಯೋವೃದ್ಧನಿಗೂ ಕೂಡ ಕೇಳಿದರೆ, ಆ ತಾತ ನಿನಗೆ ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಏನಾಗಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿದರೆ ಅವ ಹೇಳ್ಬೋದು, ಮಗ ನನ್ನನ್ನೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಡಾಕ್ಟರ್ ಬಳಿಗೆ ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗು, ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ನನಗೆ ಇನ್ನೂ ಸ್ವಲ್ಪ ಬೇರೆ ಮದ್ದು ಸಿಕ್ಕಿದರೆ, ಆ ಡಾಕ್ಟ್ರು ಬೇರೆ ಮದ್ದು ಕೊಟ್ಟರೆ ಇನ್ನೂ ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಜೀವಿಸಲು ಆಶಿಸುತ್ತೇನೆ. ಅಂದರೆ ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಬರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಜೀವಿಸಲಿಕ್ಕೆ ಆಶಿಸ್ತಾನೆ, ಸಾಯಲಿಕ್ಕೆ ಯಾರೂ ಇಚ್ಛೆ ಪಡುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ನೋಡಿ, ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಈ ಸಂಸಾರಕ್ಕೆ, ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಬರುವ ಮೊದಲು ಈ ಮರಣವನ್ನು ಒಂದು ರೀತಿಯ ಸುರಂಗ ಅಂತ ತಿಳಿಯುತ್ತಿದ್ರು. ಕೇವ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು ಇಂಗ್ಲೀಷ್ನಲ್ಲಿ. ಸುರಂಗ, ಅದಕ್ಕೆ ಕೇವಲ ಪ್ರವೇಶ ದ್ವಾರವಿದೆ, ಒಳಗೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಬಾಗಿಲಿದೆ. ಆದರೆ ಈ ಮರಣದಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿದ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಹೊರಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ನಿರ್ಗಮನ ದ್ವಾರ ಇರಲಿಲ್ಲ ಯೇಸು ಬರುವ ಮೊದಲು. ಒಮ್ಮೆ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ ಹೇಗೆ ಒಬ್ಬ ಮರಣ ಹೊಂದಿದ ವ್ಯಕ್ತಿ ಅವ ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ, ಏನಾಗ್ತದೆ ಅಂತ ಯಾರಿಗೂ ತಿಳಿಯುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಮರಣ ಒಂದು ಭಯ ಹುಟ್ಟಿಸುವ, ಒಂದು ಅಗೋಚರ, ಒಂದು ದೀರ್ಘ ಮೌನ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ. ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಏನಾಗ್ತದೆ. ಆದರೆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಬಂದ ನಂತರ ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ, ತಮ್ಮ ಮರಣದ ಮೂಲಕ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಈ ಗುಹೆಯನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸುತ್ತಾರೆ. ಒಂದೇ ದ್ವಾರದ ಈ ಗುಹೆಯನ್ನು, ಈ ಸುರಂಗವನ್ನು ತಮ್ಮ ಮರಣದ ಮೂಲಕ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಈ ಗುಹೆಯಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶಿಸುವುದು ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಪುನರುತ್ಥಾನರಾಗಿ
ಅವರು ಆ ನಿರ್ಗಮನ ದ್ವಾರ ಆ ಕಡೆ ಇದ್ದಂಥ ಆ ಬಾಗಿಲನ್ನು, ಇನ್ನೊಂದು ಬಾಗಿಲನ್ನು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ತೆರೆಯುತ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಇಂದು ಮರಣ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಸಾವು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಒಂದು ಅಂತ್ಯ ಅಲ್ಲ, ಒಂದು ಭಯಾನಕ ಭೀಕರ ಅಂತ್ಯ ಅಲ್ಲ. ಆದರೆ ಮರಣ ನಮಗೆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪುನರ್ಜೀವಿತ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ವಿಶ್ವಾಸವಿಡುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೆ ಮರಣ ಒಂದು ಮಾಧ್ಯಮವಾಗಿದೆ, ಒಂದು ಸೇತುವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ಒಂದು ಬಾಗಿಲು. ಈ ಸಂಸಾರದಿಂದ, ಈ ನಶ್ವರ ಸಂಸಾರದಿಂದ ಆ ಶಾಶ್ವತ ನಮ್ಮ ಲೋಕಕ್ಕೆ ಹೋಗುವಂಥ ಆ ಒಂದು ದಾರಿ ಮರಣವಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ನೋಡಿ, ಇಂದಿನ 2ನೇ ಪಾಠದಲ್ಲಿ ಪೂಜೆಯ ಮೊದಲು ಸಂತ ಪೌಲರು ಕೊರಿಂಥದವರಿಗೆ ಬರೆದ ಪತ್ರದಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳಿದೆವು, ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಅವರು ಹೇಳುತ್ತಾರೆ, ಕ್ರಿಸ್ತರು ಎಬ್ಬಿಸಲ್ಪಡದಿದ್ದರೆ ನಮ್ಮ ಉಪದೇಶ ಎಲ್ಲ ವ್ಯರ್ಥವಾಗಿದೆ, ಹಾಗೂ ನಮ್ಮ ನಂಬಿಕೆಯೂ ಕೂಡ ವ್ಯರ್ಥವಾಗಿದೆ, ನಾವು ಇನ್ನೂ ಪಾಪಗಳಿಗೆ ಅಪರಾಧಿಗಳಾಗಿ ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಬದುಕುತ್ತೇವೆ ಅಂತ ಸಂತ ಪೌಲರು ನಮಗೆ ಹೇಳುತ್ತಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ, ಒಂದು ವೇಳೆ ಕ್ರಿಸ್ತರು ಪುನರುತ್ಥಾನರಾಗದಿದ್ದರೆ, ಒಂದು ವೇಳೆ ಇದರಲ್ಲಿ ಸತ್ಯ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಮಗೆ ಧರ್ಮ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಈ ಕ್ರೈಸ್ತ ಧರ್ಮ ಬಿದ್ದು ಹೋಗ್ತದೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸದ ಎಲ್ಲ ರಹಸ್ಯಗಳು ಈ ಒಂದು ಅಂಶದ ಮೇಲೆ ನೆಲೆಗೊಂಡಿವೆ, ಈ ಕ್ರಿಸ್ತರು ಪುನರ್ಜೀವಿತರಾಗಿದ್ದಾರೆ ಎಂಬುದರಲ್ಲಿ. ಇಂದಿನ ಒಂದು ಪಾಠದಲ್ಲಿ, ಮೊದಲು ಓದಿದ 2ನೇ ಪಾಠದಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳಿದೆವು, ಈ ಒಂದು ರಾತ್ರಿ ಹೇಗೆ ಕೆಂಪು ಸಮುದ್ರವನ್ನು ಯಹೂದ್ಯರು ದಾಟಿ ಹೋದಂಥ ರಾತ್ರಿ, ಹಾಗೂ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಅವರು ಈ ರಾತ್ರಿಯನ್ನು ಆನಂದದಿಂದ ಸಂಭ್ರಮಿಸುತ್ತಿದ್ದರು. ಅವರ ಪೂರ್ವಜರಾದ ಇಸ್ರಾಯೇಲರು ಗುಲಾಮಗಿರಿಯಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಹೊಂದಿ ಕೆಂಪು ಸಮುದ್ರವನ್ನು ದಾಟಿ ತಮ್ಮ ವಾಗ್ದಾತ ನಾಡಿಗೆ, ಡ್ರೈ ಶಾಡ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ಆ ಸಮುದ್ರದಲ್ಲಿ ಆಗಿ ಹೋದಂಥ ಈ ಶುಭ ರಾತ್ರಿಯನ್ನು ಅವರು ತುಂಬ ಗೌರವದಿಂದ ಹಾಗೂ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದರು. ಸರ್ವೇಶ್ವರ ದೇವರು ಅವರಿಗೆ ತೋರಿದ ಆ ಮಾತೃ ವಾತ್ಸಲ್ಯ, ಆ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಅವರಿಗಾಗಿ ಕೆಂಪು ಸಮುದ್ರ ಸೀಳುವ ಮೂಲಕ ಹಾಗೂ ಶತ್ರುಗಳನ್ನು ಸದೆ ಬಡಿಯುವ ಆ ಅವಿಸ್ಮರಣೀಯ ರಾತ್ರಿಯನ್ನು ಇಂದು ಈ ಯಹೂದ್ಯರು ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದರು. ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹುಳಿರಹಿತ, ನಿನ್ನೆ ಕೂಡ ನಾವು ಕೇಳಿದೆವು ಗುರುವಾರದ ದಿವಸ, ಹುಳಿರಹಿತ ರೊಟ್ಟಿಯ ಹಬ್ಬದ ದಿನ ಅಂತ ಇದನ್ನು ಆಚರಿಸಿ ತಮ್ಮ ಹೃದಯದಿಂದ ಪಾಸ್ಕ ಹಬ್ಬದ ದಿನ ದೇವರನ್ನು ಈ ಜನರು ಕೊಂಡಾಡುತ್ತಿದ್ದರು. ಆದರೆ ಸಾವಿರಾರು ವರ್ಷಗಳ ನಂತರ ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ, ಅದನ್ನು ಕೂಡ ಮೀರಿಸುವಂಥ ಇನ್ನೊಂದು ದೊಡ್ಡ ರಾತ್ರಿ, ಮಹಾ ಅದ್ಭುತ ರಾತ್ರಿ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, ಅವರ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಬರುತ್ತದೆ ಅಂತ ಯಹೂದ್ಯರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಆ ಕನಸಿನಲ್ಲಿ ಅವರು ಊಹಿಸಿರಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂತೇಳಿದರೆ ದೇವರು ತನ್ನ ಮಹತ್ತರವಾದ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನನ್ನು, ಅಂದರೆ ತನ್ನ ಒಬ್ಬನೇ ಪುತ್ರನನ್ನು ಜೀವಂತವಾಗಿ ಎಬ್ಬಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವರ್ಗಲೋಕಕ್ಕೆ ಹೋಗುವಂಥ ಆ ಒಂದು ಸೌಭಾಗ್ಯವನ್ನು ಅವರು ನೋಡ್ತಾರೆ ಅಂತ ಯಹೂದ್ಯರು ಖಂಡಿತ ಎನಿಸಿರಲಿಲ್ಲ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಪಂಚತತ್ವಗಳು ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, ಆಕಾಶ, ಭೂಮಿ, ವಾಯು, ನೀರು, ಬೆಂಕಿ, ಇವು ಈ ಪ್ರಪಂಚದ ಪಂಚತತ್ವಗಳು. ಇವುಗಳಲ್ಲಿ ಈ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಶರೀರವನ್ನು ಇವುಗಳು ಈ ಪಂಚತತ್ವಗಳಲ್ಲಿ ಇರಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಈ ಪಂಚತತ್ವಗಳು ಅನುಮತಿ ನೀಡಲಿಲ್ಲ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಸಮಾಧಿಯಾಗಲಿ ಯಾವುದೇ ಸ್ಥಳವಾಗಲಿ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಮೃತ ಶರೀರವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಈ ಎಲ್ಲವನ್ನು ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದಂಥ ಆ ದೇವರು, ಅವರು ಈ ಯೇಸುವಿನಿಂದಲೇ ಇವೆಲ್ಲ ಈ ಪಂಚತತ್ವಗಳು ಈ ತನ್ನ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾವೆ ಅಂತ ನಮಗೆ ತಿಳಿಯುತ್ತದೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಖ್ಯಾತ ಬೋಧಕ, ಅವರ ಹೆಸರನ್ನು ನಾವು ಪ್ರಾಯಶಃ ಕೇಳಿರ್ಬೋದು, ಆರ್ಚ್ ಬಿಷಪ್ ಫುಲ್ಟನ್ ಶೀನ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅವರು ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತಾರೆ ತಮ್ಮ ಒಂದು ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ, ದ ಲೈಫ್ ಆಫ್ ಕ್ರೈಸ್ಟ್. ಅದರಲ್ಲಿ ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನೋಡಿ, ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ, ಈ ಭೂಮಿಗೆ ಆದಂಥ ಒಂದು ದೊಡ್ಡವಾದ ವಾಸಿ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲದಂಥ ಆಳವಾದ ಒಂದು ಗಾಯ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಎಂಪ್ಟಿ ಟೋಮ್, ಅಂದರೆ ಖಾಲಿ ಸಮಾಧಿ, ಯೇಸುವಿನ ಖಾಲಿ ಸಮಾಧಿ. ಇದು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಈ ಭೂಮಿಗೆ ಆದಂಥ ಅತ್ಯಂತ ಆಳವಾದ ಗಾಯ. ಇದನ್ನು ಯಾರಿಗೂ ಸರಿಪಡಿಸಲಿಕ್ಕೆ, ತುಂಬಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂತೇಳಿದರೆ ಅಲ್ಲಿಂದ ಒಮ್ಮೆ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಮೃತ್ಯುಂಜಯರಾಗಿ ಎದ್ದು ಬಂದು ಆ ಸ್ಥಳವನ್ನು ಅವರು ಖಾಲಿ ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ವಿಡಂಬನೆಯ, ನಿರಾಶೆಯ, ಬೇಸರದ ಒಂದು ಸಂಗತಿ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಂಬಿಕೆ. 3 ವರ್ಷಗಳ ತನಕ ಯೇಸು ತನ್ನ ಶಿಷ್ಯರ ಜೊತೆಗೆ, ಆಪ್ತರ ಜೊತೆಗೆ, ತನ್ನ ಅನೇಕ ಶಿಷ್ಯರಿದ್ದರು, ಅವರಿಗೆ ಅವರ ಆಪ್ತರು 12 ಜನ, ಹಾಗೂ ಅವರ ಜೊತೆಗೂಡುವ ಆ ಜನರು ಯೇಸು ಪದೇ ಪದೇ ತಮ್ಮ ಉಪದೇಶದಲ್ಲಿ ಹೇಳುವಾಗ, ನನಗೆ ಮರಣ ಹೊಂದಲಿದೆ, ಸಾಯಲಿದೆ, ಹಾಗೂ ಒಂದು ದಿನ ನಾನು ಪುನರ್ಜೀವಿತನಾಗುತ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಅವನ ಆಪ್ತ ಜನರು ಅವನನ್ನು ನಂಬುವುದಿಲ್ಲ. ಅವರಲ್ಲಿ ನಾವು ಕೂಡ ಇಲ್ಲಿದ್ದೇವೆ. ನಾವು ನಂಬುವುದಿಲ್ಲ ಯೇಸುವಿನ ಈ ಪುನರುತ್ಥಾನವನ್ನು, ನಂಬುತ್ತೇವೆ, ಆದರೆ ಒಳಗೆ ಮಾರ್ಮಿಕವಾಗಿ ಇದು ನಮಗೆ ತಾಗುವುದಿಲ್ಲ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಅಂದಿನ ಕಾಲದ ಜನರು ಕೂಡ, ಈ ಎಲ್ಲ ಶಿಷ್ಯರು, ಅವರಿಗೆ ಒಂದು ಪುರಾವೆ ಬೇಕಿತ್ತು, ಒಂದು ಸಾಕ್ಷಿ ಬೇಕಿತ್ತು. ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ ಹೇಗೆ ಸಂತ ಥೋಮಸ, ನನಗೆ ಒಂದು ಸಾಕ್ಷಿ ಬೇಕು, ನಾನು ಅವರ ಗಾಯಗಳನ್ನು ಕಣ್ಣಾರೆ ನೋಡಬೇಕು, ಮುಟ್ಟಬೇಕು, ಇಂಥ ಒಂದು ಸಾಕ್ಷಿ ಆಧಾರಗಳನ್ನು ಸಂತ ಥೋಮಸರು ಕೇಳುತ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಪೇತ್ರಸ್ ಅವರು ಸಂತ ಪೇತ್ರ ಮತ್ತು ಯೋಹಾನ್ನ ಸಮಾಧಿಗೆ ಹೋಗಿ ನೋಡುವಾಗ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಒಂದು ಸಾಕ್ಷಿ ಬೇಕಾಗ್ತದೆ ಇದನ್ನು ವಿಶ್ವಾಸ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ಆದರೆ ವಿಡಂಬನೆ ನೋಡಿ, ಒಂದು ವಿರೋಧಾಭಾಸ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ಅವರ ಶತ್ರುಗಳು
ಯಾರು ಜೀವಿತ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅವರನ್ನು ನಂಬಲಿಲ್ವೋ ಆ ಶತ್ರುಗಳಿಗೆ ಒಂದು ಭಯ ಇದೆ, ಅವರು ನಂಬುತ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಅವರು ಪಿಲಾತನ ಬಳಿಗೆ ಹೋಗಿ ಹೇಳುತ್ತಾರೆ, ತನ್ನ ದೇಹವನ್ನು ಇವ ದೇವಾಲಯ ಅಂತ ಕರೆದಿದ್ದಾನೆ ಮತ್ತು ಅದನ್ನು ನಾಶಪಡಿಸಿದ 3 ದಿನಗಳ ನಂತರ ಅದನ್ನು ಪುನರ್ ನಿರ್ಮಿಸುತ್ತಾನೆ ಅಂತ ನಾವು ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಪಿಲಾತನ ಬಳಿಗೆ ಹೋಗಿ ಹೇಳುತ್ತಾರೆ, ನೋಡಿ ದೊರೆಯೇ, ಈ ಮೋಸಗಾರನು ಬದುಕಿದ್ದಾಗ ತಾನು 3 ದಿನಗಳ ನಂತರ ಏಳುತ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದು ನಮಗೆ ನೆನಪಿಗೆ ಬಂತು. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಈ 3ನೇ ದಿನ ತನಕ ಈ ಸಮಾಧಿಯನ್ನು ನೀವು ಭದ್ರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ, ನಮಗೆ ಕಾಯಲಿಕ್ಕೆ ಅಪ್ಪಣೆ ಕೊಡಬೇಕು. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಏನಾಗ್ತದೆ, ಅವನ ಶಿಷ್ಯರು ಬಂದು ಈ ಶರೀರವನ್ನು ಕದ್ದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಪುನಃ ಹೇಳ್ತಾರೆ ಅವರು ಜೀವಂತವಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಸುಳ್ಳು ಹೇಳ್ಬೋದು. ಮತ್ತು ಈ ಸುಳ್ಳು ಅವನ ಆ ವಾಸ್ತವಿಕ ಸುಳ್ಳುವಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ನಮಗೆ ಕಾಡ್ಬೋದು ಅಂತ ಮನವಿ ಪಿಲಾತನ ಬಳಿಗೆ ಹೋಗಿ ಒಂದು ಮನವಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, 3 ದಿನಗಳು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಯಹೂದ್ಯರಿಗೆ ಒಂದು ಸಾಂಕೇತಿಕ ಶಬ್ದ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ನಾವು ಹಳೆ ಒಡಂಬಡಿಕೆಯಲ್ಲಿ ನೋಡ್ತೇವೆ, 3 ದಿನಗಳ ನಂತರ ಅಬ್ರಹಾಮ ತನ್ನ ಮಗ ಇಸಾಕನನ್ನು ಎಲ್ಲಿ ಬಲಿ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಅವ ಹೋಗ್ತಾನೋ, 3 ದಿನಗಳ ನಂತರ ಅವನಿಗೆ ಒಂದು ಬಲಿಪಶು ಆ ಮುಳ್ಳಿನಲ್ಲಿ ಸಿಗ್ತದೆ. 3 ದಿನ ಒಂದು ಸಾಂಕೇತಿಕ ಒಂದು ಶಬ್ದ, ಒಂದು ನಂಬರ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ಅಂಕೆ ಮಾತ್ರ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈಜಿಪ್ಟ್ನಲ್ಲಿ ಕೂಡ 3 ದಿನಗಳವರೆಗೆ ಕತ್ತಲು ಆವರಿಸುತ್ತದೆ. 10 ಆಪತ್ತುಗಳನ್ನು ದೇವರು ಅವರ ಮೇಲೆ ಕಳುಹಿಸುವಾಗ 3 ದಿನ ಈಜಿಪ್ಟ್ ದೇಶದಲ್ಲಿ ಕತ್ತಲೆ ಇರುತ್ತದೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ 3 ದಿನಗಳ ನಂತರ ಸಿನಾಯಿ ಪರ್ವತದ ಮೇಲೆ ದೇವರು ಮೋಶೆಗೆ ಭೇಟಿ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈಗ ಪುನಃ ಒಮ್ಮೆ 3 ದಿನಗಳು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇವರಿಗೆ ಭಯ, ಯೇಸುವಿನ ಶಿಷ್ಯರಿಗೆ ತುಂಬ ಭಯ. ಎಲ್ಲಿಯಾದರೂ ಈ 3 ದಿನಗಳು ಪುನಃ ಒಂದು ಆಪತ್ತಾಗಿ ಅವರ ಮೇಲೆ ಬರಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರು ಪಿಲಾತನ ಬಳಿಗೆ ಹೋಗಿ ಈ ಒಂದು ಸಮಾಧಿಯನ್ನು ಕಾಯುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಅವರು ಮಾಡುತ್ತಾರೆ. ನೋಡಿ, ಮನುಷ್ಯರ ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ನಾವು ಕೇಳುತ್ತೇವೆ ಸತ್ತ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಯ ಸಮಾಧಿಯನ್ನು ಯಾರಾದರೂ ಕಾಯುವುದು. ಇದೊಂದು ಹಾಸ್ಯಾಸ್ಪದ ಸಂಗತಿ, ಒಂದು ವಿಡಂಬನೆ. ಸತ್ತ ಮೇಲೆ ನಾವು ಒಂದು ಸುಟ್ಟು ಬರ್ತೇವೆ ಅಥವಾ ನಾವು ಮಣ್ಣಿನಡಿಯಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಬರ್ತೇವೆ. ಆದರೆ ಮೊದಲಿಗೆ ಹೀಗೆ ಆಗ್ತದೆ, ಒಬ್ಬ ಸತ್ತ ವ್ಯಕ್ತಿಯನ್ನು ಕಾಯಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ಹೆದರಿಕೆಯಿಂದ ಈ ಜನರು ಹೋಗಿ ರಾಜನ ಹತ್ರ ಒಂದು ವಿನಮ್ರತೆಯಿಂದ ಹೋಗಿ ಅವರ ಅಪ್ಪಣೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಈ ಸಮಾಧಿಯನ್ನು ಕಾಯಲಿಕ್ಕೆ, ಇದೇ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿದೆ. ಯೇಸು ಪುನರ್ಜೀವಂತರಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಅನೇಕರು ನಮಗೆ ಸಾಕ್ಷಿಯನ್ನು ಕೇಳುತ್ತಾರೆ. ನೋಡಿ, ಪಿಲಾತ ಮೊದಲ ಸಾಕ್ಷಿ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಪಿಲಾತ ಅವ ನಂಬದಿದ್ದರೂ ಅವ ಅಪ್ಪಣೆ ಕೊಡ್ತಾನೆ, ಹೌದು ಹೀಗೆ ಇರ್ಬೋದು, ನೀವು ಹೋಗಿ ಈ ಸಮಾಧಿಯನ್ನು ಕಾವಲು ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರಿಗೆ ಅಪ್ಪಣೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ಸೈನಿಕರು ನೋಡಿ, ಕೈಯಲ್ಲಿ ಆಯುಧಗಳನ್ನು ಹಿಡಿದಂಥ ಸೈನಿಕರು ಒಬ್ಬ ಸತ್ತ ವ್ಯಕ್ತಿಯ ಮೃತ ಶರೀರವನ್ನು ಅಲ್ಲಿ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಕಾಪಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವರು ಅಲ್ಲಿ ಬರ್ತದೆ. ಇದು ಫುಲ್ಟನ್ ಶೀನ್ ಪ್ರಕಾರ 2ನೆಯ ಒಂದು ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿದೆ. ನಮ್ಮ ಕ್ರಿಸ್ತರು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಎದ್ದು ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅಥವಾ ಅವರು ಪುನರ್ಜೀವಿತರಾಗಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಇಂದು ಇನ್ನೊಂದು ಸಂಕೇತವಾಗಿ ಈ ಅಗ್ನಿಯನ್ನು ನಾವು ಇಂದು ಆಶೀರ್ವದಿಸಿದೆವು. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಈ ಬೆಂಕಿ, ಈ ಅಗ್ನಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಸಂಕೇತವಾಗಿದೆ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರೇ ಹೇಳುತ್ತಾರೆ, ನಾನೇ ಸಂಸಾರದ ಜ್ಯೋತಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ನಾನೇ ಪ್ರಪಂಚದ ಬೆಳಕು. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಹಿಂಬಾಲಿಸುವವನು ಕತ್ತಲೆಯಲ್ಲಿ ಅಲೆದಾಡುವುದಿಲ್ಲ ಎಂದು ಅವರು ಹೇಳುತ್ತಾರೆ. ಯಾರೂ ದೀಪವನ್ನು ಬೆಳಗಿಸಿ ಅದನ್ನು ಮೇಜಿನ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಇಡುವುದಿಲ್ಲ, ಆದರೆ ಇತರರಿಗೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಕೊಡುವಂತೆ ಅದನ್ನು ಒಂದು ಎತ್ತರವಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಇಡುತ್ತಾರೆ ಅಂತ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ನಮಗೆ ಹೇಳುತ್ತಾರೆ. ಕ್ರಿಸ್ತನಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಬೆಳಕನ್ನು ತಂದರು. ನಾವು ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ನೋಡುತ್ತೇವೆ, ಇಂದಿನ ಈ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಡೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಕತ್ತಲೆಯನ್ನು ನೋಡುತ್ತೇವೆ. ಒಂದು ರೀತಿಯ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಕತ್ತಲೆ, ಸಾವಿನ ಪರಾಕಾಷ್ಠೆಯ ನೃತ್ಯ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ. ಎಲ್ಲ ಕಡೆಯಲ್ಲೂ ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ ವಿಚಿತ್ರ ರೋಗಗಳು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ, ಪ್ರಕೃತಿಯ ವಿಕೋಪಗಳು ಮನುಷ್ಯರನ್ನು ಕಾಡುತ್ತೇವೆ. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಜಗಳ, ಗಲಭೆ, ಹಲ್ಲೆಗಳು, ದೌರ್ಜನ್ಯ ಹಾಗೂ ಅನೇಕ ಹಿಂಸಾತ್ಮಕ ಘಟನೆಗಳು ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಇವಾಗ ನಡೆಯುತ್ತಾ ಇವೆ. ಇಂದಿನ ಮನುಷ್ಯ ಒಮ್ಮೊಮ್ಮೆ ನಮಗೆ ಭಾಸವಾಗುತ್ತದೆ, ತನ್ನ ಎಲ್ಲ ನೈತಿಕ ಮೌಲ್ಯಗಳನ್ನು ತೊರೆದು ಒಂದು ರೀತಿಯ ತನ್ನದೇ ಆದಂಥ ಒಂದು ಭ್ರಷ್ಟ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಅಂತ ನಮಗೆ ಭಾಸವಾಗುತ್ತದೆ. ಈ ಎಲ್ಲದರ ನಡುವೆ, ಈ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಕತ್ತಲೆಯ ನಡುವೆ ನಮ್ಮ ಒಂದೇ ಒಂದು ಭರವಸೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಈ ಬೆಳಗುವಂಥ ಈ ಜ್ಯೋತಿ, ಕ್ರಿಸ್ತನನ್ನು ಸಂಕೇತ ಮಾಡುವಂಥ ಸಂಕೇತಿಸುವ ಈ ಬೆಳಗುವ ಜ್ಯೋತಿ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಕ್ರಿಸ್ತರು ನಮ್ಮ ಜ್ಯೋತಿ. ಯಾವಾಗಾದರೂ ನಾವು ಅವರ ಜ್ಯೋತಿಯಲ್ಲಿ ನಡೆದರೆ ನಾವು ಎಂದಿಗೂ ಮುಗ್ಗರಿಸುವುದಿಲ್ಲ. ಏಕೆಂದರೆ ಅವರು ಎಲ್ಲವನ್ನೂ ಈ ಜ್ಯೋತಿಯಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತೋರ್ಪಡಿಸುತ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಈ ಪಾಸ್ಕ ಮೇಣದ ಬತ್ತಿಯ ಪುನರುತ್ಥಾನದ ಬೆಳಕು ಆ ಸ್ವರ್ಗೀಯ ಗಾಂಭೀರ್ಯದಿಂದ ಹೊಳೆಯುತ್ತಿರುವ ಪುನರ್ಜೀವಿತ ಯೇಸುವಿನ ಸಂಕೇತವಾಗಿದೆ. ಇಂದು ನಾವು ಜ್ಞಾನಸ್ನಾನದ ಈ ಭರವಸೆಗಳನ್ನು ಇವಾಗ ನಾವು ನವೀಕರಿಸುತ್ತೇವೆ. ಈ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಯೇಸುವಿನಲ್ಲಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ದೇವರಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ, ದೇವರು ನಮಗೆ ನೀಡಿದಂಥ ಈ ವರದಾನವನ್ನು, ಅಂದರೆ ಸತ್ತ ಮೇಲೆ ನಮಗೆ ಒಂದು ಭರವಸೆ ಇದೆ, ನಾವು ಕೂಡ ಯೇಸುವಿನಂತೆ ಪುನರ್ಜೀವಿತರಾಗುತ್ತೇವೆ ಎಂಬ ಈ ಭರವಸೆಯನ್ನು ನಾವು ನಂಬಿ ನಮ್ಮ ಈ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಎಲ್ಲ ಕೆಡುಕುಗಳನ್ನು ಗಳಿಂದ ನಾವು ಮೇಲೆ ಬರುವಂತೆ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಲಿ. ಆಮೇನ್.
तिसरो भाग उदकाचेर आशीर्वाद आणि पवित्र स्नानाची नवसरणी. आम्ही सर्व आज आमच्या पवित्र स्नानांत केल्ली बसावणी नव्यान करतल्या. ह्या मुखांतर आम्ही नवी मनशां जातल्या. हाचो गुर्त जावन आमचेर पवित्र केल्ले उदक शिंपडायतले. देवा, तुझे नादिश्चे पदवेन संस्काराच्या खुणावरवीं तूं विजमिता करताय आनी पविस्नानाची कृपा आमकां दाखोवच्याक हे उदक तुवें तयार केलाय. देवा, ह्या संवसाराचे सुरवेर सयत पवित्र आमची उदकाची सकत लाभाशी करूंक तुजो पवित्रात्मो उदकाचेर वसतालो. देवा, बुडतेच्या उदकान नव्या जल्माचे रूप तुवें आमकां दाखयलें. अशें एकाच आनी त्याच उदकान आगुणी जिविताचो नाश करून सुगणी जिविताक आराम दिलोय. देवा, अब्राहमाच्या संततेक थांबड्या दर्यांतल्यान पांय भिजनासतना उतरून फाराब्याच्या गुलामपणांतली तुवें सोडयली. अशें ह्या परजेक पथकाच्या गुलामपणांतली सुटोवन नवो जल्म घेतल्यांचो रूपकार तुवें दिलोय. देवा, जू हांव तुज्या पुताक जोर्दान न्हंयच्या उदकांत स्नान दिलें आनी पवित्र आत्म्यान ताका मागलो, तो कुर्सार उमकाळतना आपल्या कडवळांतले रक्ता सयत उदक दमाशें केलें आनी आपल्या पुनर्जिवनपणा उपरांत शिशांक ताणें अशी आज्ञा दिली, वसात आनी सगळ्या संवसाराक म्हजे शिश करात आनी बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नवी पविस्नान दियात. तर आतां तुज्या पवित्र सभेचेर दिश्ट घाल आनी स्नान संस्काराची जर तिका पुटाशी कर आनी तुज्या सारकासो रचलेलो पूण पातक्यान भ्रश्टल्लो मनीस स्नान संस्काराच्या उदकांतलो पातकी सैमाच्या सर मेळेपणांतलो नितळ जावन वयर सरो. त्याच वेळी तो उदका आनी पवित्र आत्म्या वरवीं नवो जल्म घेवंक आनी तुजो भुरगो जावन उठोवंक ह्या नव्या बाळपणाचे भाग ताका फावो जमच्याक पवित्र आत्मो हे उदक तुज्या पुताच्या कृपेन भरूं. आमचे खातीर ह्या झरींतल्या सदांव आमच्या नितळ उदकाचेर तुज्या पुता जेजू वरवीं आपली दैवीक सकत घेवन ते तुजो देवून तुजो पवित्र आत्मो अशें पवित्र स्नाना वरवीं जेजू सोमें मरून गेल्ली आनी निकेपिल्ली सगळी ताचे सोमें जिवितांत उठोवंक आनी मागणे दयेन तूं आयक हे आमी मागता आमच्या सर्वेस्परा जेजूचे नवी. आमेन. उदकाच्या झरीनो सर्वेस्पराक वाकणात वयर काडात ताचें नांव ससनाक ससनाक. आमेन. प्रितीच्या भावा भयणीनो, आमच्या पवित्र स्नानाच्या उगडासाक ज्या उदकाचेर आमचो शिवर पडतलो त्या उदकाचेर आशिर्वाद घाल म्हण सर्वेस्परा देवा लागीं आमी मागया. आमकां तो नवी करूं आनी आमी घेतलेल्या पवित्र आत्म्याक विश्वासी रावंक तोच आमकां कृपा दी. सर्वेस्परा आमच्या बापा, ह्या भोव पवित्र राती आमी तुजी भुरगीं जागरण करता. आजापांनी तुवें आमकां रचलाय आनी अदीक व्हडा आजापांनी तुवें आमकां सोडयलाय. हाचो आमी ह्या जागृतपणेंत दिनवाशी काळजान उगडास करता. तर कणवळायेन आमकां पाव आनी ह्या उदकाचेर तुजो आशिर्वाद घाल म्हूण आमी तुजे लागीं मागता. आमच्या कुडींक भोव जीव भरूंक आनी तो नितळ करूंक तुज्या काकळतीचो उपाय कसो तुवें उदकाक रचले. कित्याक म्हळ्यार उदका वरवीं तुज्या परजेक तुवें गुलाबपणांतली सोडयली आनी अरण्यांत तिची थान बगयली. उदका वरवीं तूं मनशा कडेन नवो करार आनी करसो आसलोय म्हूण प्रवाद्यांनी परगटले. शेकी जेजून जोर्दान न्हंयत पवित्र स्नान केल्ल्या उदका वरवीं पाड जाल्ले आमचे सैंब पुनर्जिवनपणाच्या नणांत तुवें केलें. देखून हे उदक आमी घेतिल्ल्या पवित्र स्नानाचो उगडास जावन दी आनी ह्या पास्क परबेच्या समयार पवित्र स्नान घेतलेल्या आमच्या बाबा भयणीच्या संतोशान आमकांय वांटो मेळोवन दी. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. आमेन. आता आमी आमच्या पवित्र स्नानाच्या बसवण्यो आमी नव्यो करतल्या. हांव सवाल विचारतना आमची जबाब होय हांव पाठ करता, होय हांव पाठ करता. प्रितीच्या बाबा भयणीनो, कॅन्डला बाती पेटय.
मोगाच्या भाव भयणीनो, पास्काच्या गुटावरवीं जेजू सांगता नवी जिणयेक साल आमी धरचे खातीर ताचे सांगता पवित्र स्नानांत आमकां निके पेली. त्या पासत प्राजीत काळाची दंडवण आमी फाल्या उपरांत आमच्या पवित्र स्नानाच्या समयार सैतानाक आनी ताच्या कामांक पाठ करून आनी कथोलीक पवित्र सभेंत देवाची सेवा सक्री करूंक उतर दिवन आमी केल्ल्यो बसावण्यो आतां नव्यान करुया. देखून सगळ्या काळजान उसारून सांगात, सैतानाक तुमी पाठ करतात वय हांव पाठ करता, आनी सगळ्या ताच्या कामांक पाठ करतात, वय हांव पाठ करता, आनी सगळ्या ताच्या बुलोवण्यांक पाठ करतात. वय हांव पाठ करता, देवाची स्वतंत्र भुरगीं कशे जियेवचे खातीर तुमी पथकाक पाठ करतात. वय हांव पाठ करता, पथकांचे गुलामपण तुमी जावं ना जावच्याक खोटेपणाच्या पुसल्यावांक तुमी पाठ करतात. वय हांव पाठ करता, सैतानाक पथकाच्या बापायक तुमी पाठ करतात. वय हांव पाठ करता. आमची जबाब वय हांव सत म्हणटा. सर पदवीदार देवा बापाक सर्ग आनी पृथ्वीच्या रचणाराक तुमी सत म्हणतात. वय हांव सत म्हणटा. जेजू क्रिस्त ताचो एकलोच पूत अवकार मरयेतावन जल्मलो. ताणें कश्ट मरण सोंसलें, ताका निके पेलो, तो मेल्ल्यांतलो नव्यान जिवन जालो आनी बापाच्या उजव्याक बसला. ही आमच्या सोम्याक तुमी सत म्हणतात. वय हांव सत म्हणटा. बापा आनी पुतांतान उपजल्ल्या आमच्या जीव दिणाऱ्या पवित्र आत्म्याक तुमी सत म्हणतात. वय हांव सत म्हणटा. कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतार, पथकांचे बोगसाणे, कुडीचे जिवंतपण आनी ससनाचे जिवीत तुमी सत म्हणतात. वय हांव सत म्हणटा. तर आतां आमकां उदकान आनी पवित्र आत्म्यान नवो जल्म दिला आनी पथकांचे बोगसाणे आमकां दिला. तो सर पदवेदार देव आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताचो बाप आमा सोमेस्तांक ससनाच्या जिविताक आपल्या मोगान सांबाळू. जेजू क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. ಆಮೆನ್. ಪಾನ್ ಸಂಖ್ಯೆ 277 K2. देखले हावे उदाक देवाळाच्या उजव्यात वाळून येवचे आणि कोणास शिव उदक पावले ते सोमेस बचाव झाले आणि ते म्हणाले सर्वेस पोराक जय जय, सर्वेस पोराक जय जय. जशेली तळ उदकासरी एक मेरू अत्रेकता, तशे आत्मो म्हजो तुका लालेता ये देवा. देखले हावे उदाक देवाळाच्या उजव्यात वाळून येवचे आणि कोणास शिव ते उदक पावले ते सोमेस्त बचाव झाले आणि ते म्हणाले सर्वेस पोराक जय जय, सर्वेस पोराक जय जय. भवर्तेच्या प्रार्थना आसतली आतां. बापा, आमच्या पापसाहेबां सर गवल्यांक याजकांक आनी धर्म मन्यारांनी सोडोवण्याची आनी बरी खबर परगटच्या सर आपणाक लाभलेली ही जबाबदारी तांणी जियोंक आनी पालोवंक तशेंच स्पर्धेच्या नव्या जिवितांत जिवन चलोवंक तुजो आदार दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. आमच्या देश कारभारांनी तुजो आज्ञो मडिनासतना तुजे कुशे प्रमाणे जियोंक आनी लोकांच्या गरजांक स्पंदन कर नाडल ते चलोवंक तुजी कृपा दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. सर अनाथ निर्गती जिवितांत चलोवणी भोगच्या विविध रितीन कश्टांच्या भावा भयणींक तुका समर्पिता. तुज्या पुता जेजू क्रिस्ताच्या देखीन आनी ताचे उदरगते खातीर वावरूंची
आनी तांकां बुजोवन दिवची व्यक्ती कर म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक कुटुंबाच्या सद्यांनी भावार्थान जियोवची शिकोवची परगटची व्यक्ती जावन तुज्या पुता जेजू क्रिस्ताच्या पुनर्जीवनपणाच्या उसवाडांत सोलोंक आदार लाभय म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक येवकारिस्ताच्या मेजा बोवारी हाजर जालेल्या आमकां बऱ्या आनी निस्वार्थी मोगान सेवा दिवची व्यक्ती कर अशें तुज्या पुता क्रिस्ताक साक्ष दिवन जियोवंक आमकां फावो कर म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक ह्या वेळार विशेष तरान आमी आमच्या कुटुंबांत सरल्या सर भावार्थ्यांच्या आत्म्या खातीर मागया तशेंच आमच्या ह्या स्नेहालयांत कोणपुरा सरल्यांत सर्वांच्या आत्म्या खातीर आमी मागया पुनर्जीवन जाल्लो जेजू तांच्या आत्म्याक सर्गार शांती दिवं म्हूण आमी मावणपणी मागया तशेंच आमच्या खासगी गरजां खातीर आमी देवा लागीं मागया सर्वेस्पर आमच्या प्रितीच्या बापा पास्काच्या गुटा वरवीं तुवें आमकां दिलां तें नवें जीवन मोवाळायेन राख आनी आतां आमी तुजे मुखार दवरली आमची मागणी दयेन आयक आनी आमकां कितें फावो आसा तें आमकां दिवंक तुजी कृपा दी हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नवी ಪಾನ್ ಸಂಕು 118 C51 Bapa hundo gowaso wain taka folaso folam cha wauraso kurtam cha mogaso opun ke bapa mo kalsaso opun ke bapa hundo gowaso wain taka folaso mogaso opun ke bapa mo kalsaso सर्वेस porteva सृष्टि रचणारा भेटैतां तुका हुंडो गोवासो मनशाच्या वावरान गेल्लो प्रेतो मेंदिल्लो आत्मीक पोषण जातलो भावांनो आणि बहिणीनो आमचे हे बलिदान सर पदवीदार देवा बापाक म्हणतात असले जाऊन म्हूण मागात हे तुमच्या आतंतले बलिदान आपल्या मनातले आमच्या नित्य पवित्र साधवांक सर्वेस्पर मानून घेऊ सर्वेस्परा आमच्या मोगाळ बापा जेजूच्या मरण आणि पुनर्जीवनपणाच्या या बलिदानावरवी तुझी पवित्र सभा नवो जीव आणि पोषण घेऊन वाढवून येता हे मनान धरून पास परबेच्या संतोषान भरलेल्या काळजाणी ते आम्ही तुका भेटयता ख्रिस्ता आमच्या सुम्यावरवी सर्वेस्पर तुमचे सोवे आसू तुमचे सोवे आसो आमची काळजां उबारुया आमी ते सर्वेस्पराक उबारता सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया
सर्वेस्परा पवित्र बापा, सर पदवेदार आणि शासनाच्या देवा, सर काळी आणि सर थंय जेजू क्रिस्त आमच्या सुम्या उरवी तुका आमी दिन वासूंक फावो, हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो. त्या तुझ्या अनंत शब्दा वरवीं तुवें सगळे रचले, पातकांतली आमकां सोडोवच्याक आमचो तारण करून तुवें ताका पाटयलोय. पवित्र आत्म्या वरवीं आमकां मरयेचे उदरी ताणें कूड घेतली आनी तो मनीस जालो. आमचे खातीर कुर्सार आपले हात विस्तारून ताणें कश्ट मरण सोंसले आनी मरणाचेर जैत भरून पुनर्जीवनपण ताणें उगडापे केले. अशें ताणें तुजी खुशी पाडली आनी एक पवित्र प्रजा तुका जोडून घेतली. देखून आतां देवदूतां आनी समेस भक्तां सांगाती तुज्या महिमेचे किर्तन एका स्थळ्यान आमी गायता. बापा तू खरोच पवित्र, तूंच सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपलेच कुशेन कश्ट मरण सोंसुवेच्या आदी ताणें उंडो घेतलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सुमेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पूची. तेच परी जेवण जातस ताणें आपल्या पवित्र हातांनी काल्स घेतली, तुका नव्यान दिन बसलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेयात आनी हातले पियेयात, ही म्हज्या रक्ताची काल्स, नव्या आनी सासणीक कराराचें हें रगत. फातकांचे बोगसणे मेळच्याक तुमचे पसत आनी सुमेस्त मनशा पसत ते वारावतले, हें म्हज्या उगडासाक करात. भावार्थाचो गुट परगटुया. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी ही सोडवणेची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केले देखून आमी तुका दिन वसता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतले आमा सुमेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा ह्या पृथ्वीचेर विस्तारलेल्या तुज्या पवित्र सभेचो उडास कर. फ्रांसीस आमच्या भगवंत बाप्पा, पीटर पौल आमच्या गोवळी बाप्पा आनी सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगान वाडय.
पुनर्जीवनपण सो बुरवसो दवरून मेले आनी ते आमच्या बाबा भयणीची एकाकुळत कर तांकां आनी तुजे इश्टगतीन मेल्ल्या सुमेस्तांक तुजे परजळीत मुखामोळ पळोवंक फावो कर. आम्हा सुमेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. अंकुआर मरिये देवाचे माये सांगाती भगेवन धर्मदुता आनी सरकाळी तुका मनवल्यान ते सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांचे सांगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्मेच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सोडूंदराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेले प्रार्थन धीर घेवन म्हणुया. आमच्या बाप्पा सर्गेंचा तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज संकाय तुझी खुशी सदा सदा तशी संसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळमेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्काय आमकां दी. सर्गींचे भागांनी आमच्या सोडवणदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवशान नात्रेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळतेन सर पदकांतली सुटय आनी सर आकांतांतली वाटय. सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुता म्हळें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पदकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दीस घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुजी येताय आनी रजवट चलयताय ससनाच्या ससनाक. सुम्याची शांती सदांकाल तुमचे सोवे आसूं. माया मोगासो गुरूस जावन एकामेका शांती दियात. पळया देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जेवणाका पयल्यान ती आमी सुभागी. सुम्या तुजे भितर आमचे म्हाका फावना पण तुज्या उतरांत आमकां भलायकी मेळटली. ಪಾನ್ ಸಂಖ್ಯೆ 193 ಡಿ 90. बापाच्या कुवारा जेजू सोम्या मोगाच्या सागोरा दयाळ दुनिया तू काळजान म्हज्या वस्तू काणान तुझ्या सर्गी दिण्यानी बरसोमिया म्हाका स्वागत हांव करता तुका. बापाच्या कुवारा
बापाच्या सागोरा दयाळ दया ये तू काळजान म्हज्या पोसतो कानान तुझ्या सर्गी देण्यानी बसुया म्हाका स्वागता करता तुका यात्रेक पळणार सोम्या आमी आसा हात सलय म्हूण मानता सोम्या पटय तुजे बेसांव पाळूंक जाय तुजे मिसांव यात्रेक पळणार सोम्या आमी आसा हातान सलय म्हूण मागता सोम्या पटय तुजे बेसांव पाळूंक जाय तुजे मिसांव बापाच्या कुवारा जेजू सोम्या मोगाच्या सागोरा दयाळ धन्या ये तू काळजान म्हज्या पोसतो कानान तुझ्या सर्गी देण्यानी बसुया म्हाका स्वागता करता तुका बापाच्या कुवारा जेजू सोम्या मोगाच्या सागोरा दयाळ धन्या ये तू काळजान म्हज्या पोसतो कानान तुझ्या सर्गी देण्यानी बसुया म्हाका स्वागता करता तुका क्रिस्ताच्या आत्म्या म्हाका बगेवण कर क्रिस्ताच्या कुडी म्हाका बचाव कर क्रिस्ताच्या रक्ता म्हाका दोशी कर क्रिस्ताच्या कडवळाच्या उदका म्हाका धू क्रिस्ताच्या कश्टानो म्हाका घट करा हे पर्या जेजू म्हजें घराणें आयक तुज्या गळ्या भितर म्हाका लिपय तुजे थावन म्हाका वेगळो जावंक सोडी नाका खोट्या दुस्मनाच्या हातांतलो म्हाका सांबाळ म्हज्या मरणाच्या वखदां म्हाका आपय आनी तुजे सरशियांक म्हाका फरमाय तुज्या भक्तां सांगता हांवें तुका वर्णूक ससनाच्या ससनाक आमीन प्रार्थुया. सर्वेस्परा आमच्या प्रितीच्या बापा, पास्काच्या संस्कारावरवीं तुवें आमकां दादोशी केलाय. आतां तुज्या मोगाच्या आत्म्यान आमची काळजां भर आनी हे परी एका मनाची आनी एका काळजाची आमकां कर म्हण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नवी. सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं. तुमचे सोवे आसूं. सर पदवेदार देव, बाप, पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं. वसोन येयात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडता. हालेलुया
हालेलुया देवाचे ओळकार हालेलुया हालेलुया. ಎಲ್ಲರಿಗೂ ಈಸ್ಟರ್ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ಪ್ರಥಮವಾಗಿ ಕಳೆದ ಗುರುವಾರ, ಶುಕ್ರವಾರ, ಶನಿವಾರ, ಇವತ್ತು ಈ ಸುಂದರವಾದ ಆಚರಣೆಯನ್ನು ಆಚರಿಸಲು ನಮಗೆ ಸಹಕರಿಸಿದ ಫಾದರ್ ಸಿರಿಲ್ ನಿಮಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾದ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಕಳೆದ 3 ದಿವಸಗಳಿಂದ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಸುಂದರವಾದ ಸಂಗೀತವನ್ನು, ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸಂಭ್ರಮದ ಸಂಗೀತವನ್ನು ನುಡಿಸಲು ನಮಗೆ ಸಹಕಾರ ನೀಡಿದಂತಹ ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯ ಮಿತ್ರರಾದಂತಹ ಓಸ್ವಲ್ಡ್ ಡಿಸೋಜ್ ಅವರು ದೂರದ ಸಂಪಿಗೆಯಿಂದ ಕುಟುಂಬವನ್ನು ಬಿಟ್ಟು ಅವರು ಈ ಸಂಭ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದರೆ ಅವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಿದರೂ ಸಾಲದು. ಜೀವಂತ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಹೇರಳವಾದ ಕೃಪೆ, ಆಶೀರ್ವಾದ ಅವರಿಗೂ ಅವರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಲಭಿಸಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಲೈವ್ ದೃಶ್ಯವನ್ನು ಡಿವೈನ್ ಲೈವ್ನವರು ಅವರು ಪ್ರಸಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಿನೋದ್ ಗಂಗೊಳ್ಳಿ, ದಿವ್ಯವಾಣಿ ಲೈವ್ ಚಾನೆಲ್ನ ವಿನೋದ್ ಗಂಗೊಳ್ಳಿ ಹಾಗೂ ಅವರೆಲ್ಲ ತಂಡಕ್ಕೆ ನಾನು ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮಗದೊಮ್ಮೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪ್ರಪಂಚದಾದ್ಯಂತ ವೀಕ್ಷಿಸುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಈಸ್ಟರ್ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ದೇವರು ಒಳ್ಳೆಯದು ಮಾಡಲಿ. ಪಾನ್ ಸಂಖ್ಯೆ 282 K9. जय क्रिस्ता जय जय क्रिस्ता सुडवून जागुवारा ताळो पत्नासो निवालेल्या जय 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 क्रिस्ता ताळो पत्नासो निवालेल्या जय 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 क्रिस्ता. कुरसर मोरो जीवितेला जय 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 क्रिस्ता. जीवितांचे नोवेत जय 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 क्रिस्ता. जय क्रिस्ता जय क्रिस्ता जय जय क्रिस्ता सुडवून जागुवारा ताळो पक्कासो निवालेल्या जय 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 क्रिस्ता. ताळो पक्कासो निवालेल्या जय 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 क्रिस्ता. ओंकार पुत्रासोवे अंकार मोरी आशीर्वाद देवांका. कलकत्ताच्या सा मदर तेरेसा आम्हा पासोत विनंती कर. सांदेव सहायम आम्हा पासोत विनंती कर. भगवान कृष्णाचे कृपेन निवरम काम देवा. यवाणी